رئيس الجمهورية دكتور محمد مويز राज्य चाइना के फरातुं हदिया कुरवा फेंग हिंदा पम्ता में हवा कुरमटका बाबा हासर अस्मियाति बेफना हमें गेनिस्तिन मटका मी अस्मियात अशर फिर को देवानी रئيس الجمهورية دكتور محمد مويز एमनिक फान हम मी सरह द वडागत माय के गल में बेफना हमें तिबे मी रस्मियात वगुतुं गेनिस्तेन मी वगुतल मडु कोल्ला मिहिरिस हुलमाल सेंट्रल पाग मी सरह द बालार हम चाइना के फरातुं राज्य हदिया कुरा पंप स्टेशन तके हुरिका हम फाहा कोले मी सरह दुग हम मी तकति बहट्टा फेबोरे राज्य की मी गुदरती गोतुं हासको वारे मूसमुग हम फेम बोडुम गे मसल तकुरमति वार गौमक वुमाय कीगा हासको वेरीरा माल अदि एम्मे आबादी मी हरितुरु मुगंडे सरहदुकम वाहुळु मालेगा फेंग हिंदुम गे मासेके तुग एही तेरिकम फोर को दिन मटका हम आवटेरि के कौम तकुंगे की फहरुमतिं हम मिफद पमता राज्य फोर को दिफावा कम फाहा कोलेवे मिगोतुं हम मी वगुतुए समा मी चाइना गे फरातो मी हदिया कुरा पंप स्टेशन ता राज्य हदिया कुरमटका मी वणी हासा रस्मियाते बाबाफा मी रस्मियात शरफे को देवानी रئيس الجمهورية डॉक्टर मोहम्मद मोइज अदे चाइना मशीनरी इंजीनियरिंग कॉर्पोरेशन गे फरातो मी तकते हवाल कुरे मायकीगा मी पंप तक राज्य गे फरातो हवाल वडागंडवाणी दिवे राज्य गे दिफाई वजीर गसान माउमोन कुड वगुतुकोळगे तेरेगा हम मी सरहद रئيس الجمهورية वडागतु मायकीगा मेंति बेफना हमें मी लाइव गेनेस्तेना हम फाहा कोलेवे राज्य हम अणकुरिन फाहा कोले गोता राज्य की मूस मी गोतुं हम विसार मूसुं ऐसी हम गवणी नम हम फेंबोडुम एक एक हादिसा तंग हम राज्य के एक सरहद तो हिंग मुंदा कौम हिंग महक राज्य के डिजास्टर मैनेजमेंट सेंटर तरगी को अदे मी दायरा राज्य इतुर कुरेर मटकागिन मसेके तके कुर मुंदा कम फाह कोलवे अदे मिकमुग अवटेरी कौम तक आदि राज्य ही तेरिकम फोर को देखे कौम तकुं हम मी वेदेवा ही तेरिकम आदेवा बारुनु हम फाह कोलवे अरमेना हम मी के कुरिया बालायरस राज्य गा मी वारे वेहिगें फेंबोडुम सब हिंगा फवाए के हिता में हादसा होगा हम रईतुंगे गेदोरा हदि मुदलंग हम वारा गिना बुडति गेलुन तके वे फवा कम फाहा कोलेवे हिंकम माहिगा मालेगे समा मी मसला कुरमति वाए की सरहत गा फेम पंप गायम को आदि हम एकिगा कमी दिफाई बारू के बेले हेटुगे दशुगा हमार में फाहा कुरवे मुसुंग हम गोसु माए कीगा मी बाय पेम ता हमार में फेनिगेंगे बदे वे फ्लोंग हम बालवा इतकते हम वारे वे हम फेशी माइके गवा की वरका वे हम मितकते एक्टिवेट कुरा मंजरो नतीजा गे गोतो माल सरहदुगा फेम बोडुवेगे अरमेना मीगे कूरिंग हिंग मुंदिया हादिसा तंगे हा फ्रीक्वेंट को मिहार हम हिंग मुन्नु दाकम स्वाहा कोल्ले अदि हम मी आयकी गमी वी मुद्दतुगे तेरेगा हम कुरेवणु मासेक्कतुं हम फाहागा कोल्लेवे अरमेना मीरा मालेगे की सरहद तो होगा हम फेम पम तक कायम कुरेवी डिवोटेड सिस्टम तवे सितुर वरुगद कुरेवी अदिमिया एकीगा मालेगी सरहत होगा फेंग हिंदे ने वरुगद निजाम तके कायम कुरे मुंदी मायकीगा फेंबोडुंग मसले मिहार हम कोमेसवरगे हाले माल सरहद बलायरु अन्न मुंदा तबने फेनिगेंदे मीगे गैगंड का दिहवरक फणरवरक हर कुरिय जहलार हम विस्सारो मुगे सबुं हम फेंबोडु मुगे सबुं फें नुहिंदी हम गिना वगुतु तके हेदवेगिन दिउमकी मी एगे सबुं हम रैतुना बोडेति तकलीफ तके न गेल्लुन तके वमुंदिया कमे वारे वेही फेम बोडुवेगिन हम मालेगे बाय सरहत है कि हम अरमे नफाहा कुरेवे हम फाहा कोल्लेवे वरा मे हम बोडु को फेम बोडुमुगे सबुंगे तेरेगा हुन्ना हिफागिन गुले तकति हालाकु यादे हम याके फर्नीचर हम वरा गिन फहर हालाकु गिंदा गे बिसी तंगे बफाहा कुरेवे आहरेगे तेरेगा हम देतिम फहर मिफद हादिसा तक कुरमते सबुं गे हिफागिन गुले तके चा एंदु आदि अलमारी फदागु बोडे मी फर्नीचर फद तकति सम हालाकु गिंदा हमगे खंबोडुं हमार मेना एबा फेनी गेंदे राइतुंगे फरातो हम माहेगा राज्यगा मी कुल्ली हालत हासको वारे वे मूसुं गोसुम गोसम मी कुरमत वा हालत तंग इतुरा हालो कुरुमटका हम सरुकारुगे फरातो मी कुरम गेंद मा मासेके मिहार हम हरक वरे हर फुला कुरमुंदा तंगल मेंड बेफिनि गेंदे रئيس الجمهورية आतल तक मी कुरम गेंद वादा तर फुलता होगे समा ररशुगवे हम में डिजास्टर मैनेजमेंट सेंटर तक कायम को मिफद कंत तक आरागतु मटका हम अर्बन सेंटर तंग इतुरा तरगे कुरवी गेंद आयरो इतन तनुगवे हम मिफद सेंटर तक कायम कुरेवी डिजास्टर नो तक कोले में मूसुम मी गोतुम वेस मी अन्न नुरक्का तक आरागतु मटका हम मी सिस्टम तके कायम कुरे मसेके तके कुरो मुंदा कम फाहा कोलवे मी रस्मियात बालार मी रस्मियात शरफिर को देवानी रئيس الجمهورية डॉक्टर मोहम्मद मोइज अदे मणिक फाणुगे आरिहुगा मी रस्मियातुगा दिफाई वजीर गसान माउमोन गे इतुरुंग कंस्ट्रक्शन मिनिस्टर अब्दुल्ला मुतलिब स्बैर डागत मवणी हम जहीफा मी गे इतुरुंग हम चाइना इन राज्य कंडाल वफवा सफीरा अदे हम एकीगा चाइना ग मासे के राज्य ग मासे कुरवा चाइना गे एम्बसी गे की बेफलुंग गे इतुरुंग हम मिनिस्ट्री तो गे हम इस फरात का सरकार गे इस बेफलुंग मी रस्मियातुगा बैरो डागत मवणी हम जहीफा राज्य
wara muhimmo nizam tage gotuga mi nizam ta hamajegen usme ni sabaki hamalun kuri mi denne vi gotan hama විස්තරව මුසුන් ගෝසුමුගේ සබබුන් හම ෆෙන් බොඩුමුගේ සබුන් හම මි රයිතුන ලිබෙමුදා ගෙල්ලුන් තකුන් අරාගතුම මිකුරේ මසෙකතු හම කම් තකුන් වෙදෙවා එහි තෙරිකන් කන් හම ෆාහග කොල්ලෙවේ හුළුමාලේ බලායර සර්මෙන හම මීදී ආහරු තෙරේග මේ එමෙ බෝකෝ විස්තරව හුන් ෆහර හමාල්මෙන ෆෙනිගෙන් දී හම හුළුමාලේගේ සම බොඩු සරහදෙග ෆෙන් හින්දුමට කාකව මි දිෆායි බාරුන් හම බොඩු මසෙකත් එක කුර බංජේ හිවඩාගේ හිකම වෝ මායිකිග මි නිසාම් තන් ඉතුරන් හරුදනා කුරේවි ඉතුරු සරහතග පම්ප්ත කායම් කරවගෙන දීමකේ මීහම ගෑම්වෙස් රාජ්‍යග මේ මිහාර මි දිමාවා හසකෝ මේ මාලේ සරහදු ෆදමි මගුතක් ජමානි ෆෙන් වර තරගි කොෆවා තනෙග මේ මසලේ ඇඩ්‍රස් කුරුමට්ටක හම මුහිමු කමෙකන් හම ෆාහා කොලවේ रईस जमहूरिया हम मी अदु एक मुहिम इवेंट तक बैर डागना मुन दायरु मी राज्य हम मी अमीना फेनिगिंदी अतोड़ता होगे रत्ता होगे समनिक फांड हम मुहिम खिदमत के कायम करोगे बगेंदवा मिगे तेरे हम इमिग्रेशन के फरातुं रशुग पासपोर्ट खिदमत आदमी नो वैसे आईडी कार्ड खिदमत कायम करो मसे के करो मुन दायरु राज्य की मी डिजिटल कुरियर अफवा कौम का हेदुमट का वैसे इमिग्रेशन के तेरे हम ये मसे के तक कुरवियंदी मंजर में हेंदुनु फेनिगिंदी अदि हम के कुरियर देम्मियोती मनिक फांड बैर डागना इवेंट का राज्य चैना के फरातुम में हदिया कुरवा फेम पंपतंग हदिया कुरुम बाबा हासरस में तदी कुरियवे समय रईस जमहूरिया बैरोडा गणवा हम इवेंट के हम फाहा कोलवे हम तिबेफना हमेया मी इवेंट वगुतु हम गेनिस देमोन दाणं कुड वगुतु कोळगे तेरे रईस जमहूरिया मी सरहद वडागतु मायकीग हम तिबेफना हमें मी रस्मिया हम गेनिस देमोन दाणं हम कुरिन देने गोता मी फेनु फेम बोर्डु एनो तवारे वे हुमागुलिगे मि दिमावाहि कारी साता होगा मिली बे गेल्लों कुडा कुरमटका हम डिजास्टर गे खिदमत ऐतुरा फुला कुरमुगे मासे के मिदनी कुरमुं राज्य बालायरो डिजास्टर गे एम्मे बोडा हिदमत फुला कुरंची हुनक मारमेने एम्मे बोडा कबूल करोगे दे इतिहास हतरुवन आहारो मी कुरमति विसुनामी कारिसा मी आयकीग राज्यग डिजास्टर मैनेजमेंट सेंटर हुंडन जेहकम सरकार कबूल कुरवे अदि एतनुगे खिदमे एफद कोम्मे कारिसी हालतेग रईतु नल्ली बेने फद गोतका बट्टम वेगे मियदु मिवणी गोस्वादि हम याकीग आहारुं आहार मि वेतुदि आहार तग तेरेगाड मेना डिजास्टर मैनेजमेंट सेंटर उगे खिदमत कुरियर मुंगಣ್ಣ मंजर फेनि मिहादु ए अथॉरिटी गोतुग बाद कुरवे अमिल्ले कंकं मी मैनेज को अदे अमिल्ले कंकं कुरमट्टका फंड हम जेहेगे हिंगा वरुगद मोसा गोतुग मी हम जेहेगे गोस्वामी वणी नतीजागे गोतुग हमार मेना फेनिगेंदे कारिसी कोम्मे फद हालत एगवस एमे फुरतमा फर्स्ट रेस्पोंडे गोतुग हम मे एमएनडीएफ आदि एही तरिकम फोर को देमी हुरिहा फरात गुलिगें मी हिंगे के ऑपरेशन तब वेलरस कुरमा आयकं का मैनेज कुरमगे एमे इस फरात के हम डिजास्टर मैनेजमेंट अथॉरिटी हैं कम माहिग ए सेंटर गे नते अथॉरिटी गे खिदमत फुला कुरमटका आदि रईतुन वे एही तरिकं इतुर फुला कुरमटका हम एमे मुहिम एकमे मी बेणवा वसीलतंग इतुर कुरविगेन दियुमकी मी अमेना मीगे कुरिया बालार समा में डिजास्टर के फारातुं दुनिया के हैं कौम तक आदे अवटरी कौम तक गुलिगे मिकुरे उन मासे के तक में फाहग कुरेवे हम यही तरीकम फोर को दिन तक एक मशीनरीज हम फेंग हिंदा मशीनरीज पद मुहिम वसीलत में आदि हम के अलिफान निवा वसीलत वे सम राज्य फोर को दिन तक हम गिना मासे के तक कुरे फवा कम फाह कोलवे डिजास्टर के खिदमे फुलावे गेन दिउमकी मी राज्य के हिंगा मी पद कारिसी कांत तक एड्रेस कुरु मटक हम मी कुरे गेंदेवे मुहिम मासे के तक फाह कोलवे इक माके आर्मिंगे डिजास्टर माले सरहदुगा डिजास्टर मैनेजमेंट के सेंटर कायम फवीकम गवीनमेस अतर तो गरत्ता होगा बस मी खिदुमें इतोरा फुला कुरमट कामी हरगिन मासे के तक कुरुमुंदा के बफाह कोलवे अतोल्तक बालार समाफाह कोलवे विस्तारवे मूसुं गोसुमुगे सबबुं हम एक गेल्लुं तातोल्तक रत्ता होगे रईतुंड वैसे बकुरिमति लांच हेगोतुं हम फुराळु एल्लालु मागे फेंवणुमुगे एक हादिसातक मिफद नुरक्का तेरेहि कंतत कुरिमति वार हम उदेरुमुगे सबुम सम बडति गेल्लुं तके हम रईतुंड लिबे मुंदाके बफाह कोलवे राज्य की बिमुगे सता हकुड आदि खंडुगे बोडु कौमक वुमायकीग राज्य मे एक गोतुं गुजरती गोतुं मि कुरिमति वा नुरक्का तंग हम हें कौम तक अळा बलार हम बोडु फाह कोलवे मीगे इतुरुं हम दुनिया मियण्ण मुंदा बदलत कायकिग मूसुमि बदलत साबुन राज्य मी कुरमुंदा लिबेमुंदा गेल्लुमुं अरागतु मटक हम सरकारो फेंवरु गयादि कौमी फेंवरु गिन मासे केतके कुरमुंदा कम वेस फाह कोलवे रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज हम दुनिया के बाबा तिमावशिगे एम्मे बोर्ड ए समिट कम वाकोप समिट के तेरें वेस हम एम्मे बोर्ड वकालत कुरवा एकम कवेगे गोस्वामी वाणी मिफद मुहिम कारिसी हालतकुं अरागतु मटक आवकें हासको
ಮೂಸುಮಿ ಗೆಲ್ಲುಂತಕುಂ ಮಿ ಲಿಬೆ ನುರಕ್ಕಾತುಣು ತೇಫದ ಕಂದತಕುಂ ಅರಾಗತು ಮಟ್ಟಕ ಮಿ ಬೇಣುಂವಾ එහි තෙරිකන් හාස්කොම් මාලී ගොතුම් බේනුවා එහි තෙරිකන් ෆෝර් කොත් දිනමට්ටක බොඩති කවුම්තකම් මි කුරන්ජේ ප්‍රෙෂර් දිහමැකිගේ බේෆුනාකිගේ දක්කන් ජේ වාහක මෂවරාතත් දක්කුම ෆෝ රාජ්‍ය ෆද කුදි ජසීරා කවුම්තකම් මි හෝදන් ජේ එහි තෙරිකන් හෝදුන් කම් ෆාහක් කොල්ලවේ මි ගොතුම් හම මි නිමිදිය දෙකොප් සමිට් ගේ තෙරේගේ රාජ්‍යෙන් එම්මෙ බොඩ වකාලාත් කුරිකමගේ ගොතුග මි කන්ත ෆාහක වෙගින්ගේ බදේ නතිජාගේ ගොතුම් හම බොඩති කවුම්තගේ තෙරේග මි ඔන්න මි වාදවරිකමගේ තෙරේම්වේ සමකුදි කවුම්තකම් හම මි ෆද එහි තෙරිකන් ෆෝර් කොත් දිනුම කීමි මුහිම කම ගොතුග හම කබූල් කරුන්ගේ බදේ රාජ්‍යකී ගුදරති ගොතුම් මි කුරමති වායකගේ ಹಾಲ್ತಕ ಮಿ ಕುರ್ಮತಿ ಲಾಂಜೆ ಫುರತಮ ಕಂ ಕವಾಯರು ರಾಜ್ಯ ಫದ ಕುದಿ ಜಜೀರಾ ಕಂ ತಕುಂ ತಿಮಾವಟ ದೆಕೊಳಂ ಮಿ ಕುರವೆ ಕಂತತ ಮದುಕಂ ಫಾಹ ಕೊಲ್ವೆ ಮಿಗುತಂ ಹಮ ಜವ್ವ ಬೇರು ಕುರವೆ ವಿಹ ಗೇಸ್ ಎಮ್ಮೆ ಮದುಂ ಬೇರು ಕುರ ಕಂ ತವ ತೆರೆಗ ಮಿ ಫದ ಕುದಿ ಜಜೀರಾ ಕಂ ತಂ ಹಿಮೆನೇರು ಮಿ ಫದ ವಿಹ ಗೇಸ್ ತ ಜವ್ವ ಬೇರು ಕುರುಂಗೆ ಸಬಂ ಮಿ ಕುರ್ಮತಿ ಲಾಂಜೆ ಹೆ ನುರಕ್ಕಾ ತಕ ಎಮೆ ಬುಡ ಅನೊತೆ ಎಮೆ ಫುರತಮ ಹುಷ ಹೇಳೆ ಕೌಮ್ತ ಕವೆಸ್ ವೆಗೆನ್ ಗೊಸ್ವ ಮಿ ವಣಿ ಹಮ ಮಿ ಫದ ಕುದಿ ಜಜೀರಾ ಕೌಮ್ತ ಎಹೆನ್ ಕಮ ವು ಮಾಯ್ಕೀಗ ಮಿ ಫದ ಎಹಿ ತೆರಿಕಂ ಬುಡತಿ ಕೌಮ್ತ ಕೊಂ ಕುದಿ ಕೌಮ್ತ ಕ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆ ಮಿ ಫದ ಎಹಿ ತೆರಿಕಂ ಹಾ ಐಕೀಗ ಹಾಸಕ ಮಾಲಿ ಗೊತುಂ ಅದಿ ವಸೀಲೆತ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿನ ಮಟ ಕಾ ಮಿ ಕುರೆವೆ ಎಹಿ ತೆರಿಕಂ ಮಿ ಹಮ ಫಾಹ ಕೊಲ್ಲೆವೆ ಎಹಿ ತೆರಿಕಂ ಗೊತು ಕಳ್ಮೆನ ಫೆನಿಗೆನ್ ದನಿ ಸಬಕಿ ರಾಜ್ಯ ಫದ ವಸೀಲತು ಗೊತುಂ ಕುಡ ಕೌಮಕ ಬಲಾಯರು ಹಮ ಮಿ ದುನಿಯಾಗೆ ಬೊಡತಿ ಕೌಮ್ತ ಕೊಂ ಮಿ ಫದ ವಸೀಲೆತ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿ දිනුම කීමි හම එහෙන් කවුම්තක රාජ්‍ය දෙමෙදු වෙන ගුළුන් දක්වා දේ කමගේ ඉතුරුන් හම තිමාවශිගේ දායරන් රාජ්‍ය මිකුරමුන්දා මසෙකෙන් හම වර බොඩ රම්සු කොද්දේ කමගේ ගොතු කල්මන මිෆෙනි ගෙන්දානි රයිසු ජුම්හූරියා ડોક્ટર મોહમ્મદ મોઈઝ મિહાર હમ મી રસ્મિયાત બારોડાગત મોટકા વડાગત માયકી ગળમતિ બેફના હમය મી રસ્મિયાત વગુતુන් ගෙනස්තේන أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم إذا جاء نصر الله والفتح ورأيت الناس يدخلون في دين الله أفواجا فسبح بحمد ربك واستغفره إنه كان توابا صدق الله العظيم बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम दिवेही राज्य के इज्जत रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज़ Minister of Defence Mohammad Ghassan Mahmood, Minister of Construction, Housing and Infrastructure Dr. Abdullah Muttalib, China Sarukarung Divehi Rajya Kandaluba Fawa Safir, His Excellency Kong Jianhua, China Missionary Engineering Group Corporation Limited ke President Fang Yang Shui, Adi Wadagan Tibbevi Emeha Befulung, Assalamu alaikum. China Missionary Engineering Group Corporation Limited ge faratum hadiya kura fenghinda pamta dive sarukara hawal kunge hafla ya marhaba me hafla ga kuriya dengoti China Missionary Engineering Group Corporation Limited ge faratum hadiya kura fenghinda pamta dive sarukara hawal kunu
A very warm welcome to you to this official handover ceremony of storm water pumps donated by China Missionary Engineering Group Corporation to the government of Maldives, graciously attended by His Excellency, the President of the Republic of Maldives, Dr. Mohammad Muiz. Egotung Fenghinta Pamtang Hawal Kodevo Midan Nawalani, China Missionary Engineering Group Corporation Limited Deputy General Manager Liu Xiaodai, Fenghinda Pamtakai Hawal Wadaganama, Minister of Defense Mohammad Gassan Maumuna Dandavang, Adi Arihoga Wadaganamani, Minister of Construction, Housing and Infrastructure, Dr. Abdullah Muttalib. I kindly invite Mr. Liu Xiaoda, Deputy General Manager of CMEC Group Number 2 Complete Plants Division to hand over the pumps to the government of Maldives. And China Ambassador. Shukriya. Miha hisabung miha flani muni wadagen tibevi emeha befulna bajaviri duha kangeda. Wassalamu alaikum. Adarmen tibefna hame deme megenistini China sarkar ge faratun China ge faratun rajyen hadiya ko fawafem pamtan halwal kurmata kambe bihas rasmiyat me rasmiyat ga sharfi ko dewaf muni rais jumhuriya Dr. Mohammad Muiz ademi pamta ka hawal vi divi sarkar ge faratun difai wazir Gassan Mamun kureve sama muhim rais bawardan event ke hurmai ki game hasabu me rasmiyat kur ko Allah wakwelani huriya befnes wara bajeri wamut kol kange demo. Assalamu alaikum. Maldives MSME Award 2015 eki dairataku